ओ मिनख जमारो घणो मूंगे मोल रो है। दुर्लभ मानुष तन है, देह नहीं बारंबार, तरुवर से पत्ता झड़ा, बहुरी न लागे डार। सूंखड़े माथे हूँ पत्तो झड़ियो बाद में पाछो नहीं लागे। उण प्रकार वा मिनखा देही पाछी नहीं मिले। तो देखो, 84 लाख जिया जूणियों में ओ जीवड़ो भटकने रे उपरांत अनेक जन्मों रा संचित कर्मों रे प्रताप सूं आ मिनखा देही और नर तन और मानखो जमारो मिलियो। तो देखो, इणरो लाभ लेणो है। मिनख जमारे में आणे बाद में अपने आप ने पहचानो, मैं कुण हूँ, कठे आयो, के करने मने भेज्यो, के हूँ कर रियो हूँ, के पाछो जान जवाब दूंला, यानी अपने आप को पहचान लो। अगर मिनखा देही प्राप्त करने के बाद में अपने आप को ओळख लिया, तो मानखो जमारो मिलने रो मातम है, नहीं तो के जमारो एल जातो रहे। तो देखो, इण मिनखा देही री उत्पत्ति और प्रलय री एक वार्ता है। जिण टाइम में मातेश्वरी हिंदोन हंपड़े सूं निवृत्त हुए, उणों ठीक 10 दिन बाद में माता रे गर्भ में एक पणियारी रे समानी शरीर रो आकार बणे। एक महीनो बाद बोर की गुठली समान इण देही री रचना हुई। दूजे महीने में शरीर रा अंग, तीजे महीने में बिण माथे चमड़ी आवे, चौथे महीने में रोमावली री वनस्पति उगे, पांचवें महीने में भगवान नारायण जी री कृपा सूं जीवात्मा रो प्रकाश पड़े और माता रे गर्भ में माथो नीचो और पग ऊंचा लटक्योड़ो यातना भुगतनी शुरू करे। उण टाइम में छठे महीने में बीने पूर्वला अनेक जन्म याद हुए। हातवें महीने बीने पूर्वला 100 जन्म याद रहे, बाकी भूल जावे। उण टाइम में देखो माता रे गर्भ में एक गर्भवास की नार की भुगतो थको परम पिता परमेश्वर सूं करारा कौल करे, हे दाता, ई नार की मूं बाहर काढ़, अब के थारो नाम बोलूं कोनी। भगवान के भाई एड़ा अनेक कौल किया, लेकिन तू संसार में जाने के बाद मने भूल गयो। उण टाइम भगवान ने हाथ जोड़न के, प्रभु अब के नहीं भूलूं। और जो इण में 10वें महीने में माता रे गर्भवास सूं संसार में जीव रो आगमन हुए, उण टाइम जन्मते टाबर री मुट्ठियों बंद हुए। कहे, बांध के मुट्ठी आया था, हाथ पसार जाएगा, जैड़ी करनी करे जगत में वैसा ही फल पाए। तो बंदी मुट्ठियों आवे, एड़ी मान्यता है कि माता के गर्भ में जब जीव ऊंधो लटक्योड़ो वे, उण टाइम में प्रभु सूं प्रार्थना करे छुड़ावण वास्ते। उण टाइम महात्मा लोग कहे, भगवान रे नाम री डोरी वे हाथ में और संसार में आवते ही मुट्ठियों बंद हुए, क्योंकि वा डोरी हाथ में छूट जावे। वो बालक संसार में आने रे बाद में रोवणे रे अलावा बिनो कोई जोर कोनी। भूख प्यास अगर बिने सताई तो बिने रोवणो, और वो कहीं कर नहीं सके। तो देखो, माँ बाप घणे हरख सूं बिने मोटो करी और जिण टाइम में 5 साल री उम्र हुई, स्कूल में भणवा वास्ते मेले। उण टाइम मास्टर साहब कने शिक्षा ग्रहण करतो थको कई बार मार भी खा जाई और 10 वर्ष की उम्र तक बाल्यावस्था हुए, एक शिशु अवस्था हुए, टाबरपणो हुए, यानी वो डाबड़ो गणीजे। 10 वर्ष की उम्र तक कोई भी काम करी, कोई भी हाथों पाप करी, तो बिनो दोष बिने माँ बाप ने लागी। क्योंकि माँ बाप रो फर्ज बणे, काची कूंपल ने कठी ने मोड़े। इण प्रकार माँ बाप रो, टाबर रो पहलो गुरु माँ बाप होए। माँ बाप रो फर्ज हर कोई बेटो नहीं उतार सके। सरवण जैसो पुत्र भी माँ बाप रे ऋण सूं उऋण नहीं हो सक्यो। तो देखो, माँ बाप रो के कर्जो हो। मुखड़ो थारो देखण हित देवी देवता पूज्या घणा। म्हारे घर में थाली बाजनी चाहिए, इण वास्ते अनेक देवी देवता री मनोतियां कीवी। हनुमान जी रा ओटिया बोलिया, रामदेव री पैदल परिक्रमा बोली, खेम सिद्ध बाबे री है जोड़े फेरी बोली। और अब तू अगर मोटो होयो, माँ बाप ने सुख नहीं दियो, धिक्कार है तेरे उण कमाई ने। इण कारणूं माँ बाप रो कर्जो घणो हुवे है। तो देखो, माँ बाप रो के फर्ज हुवे है। मुखड़ो थारो देखण हित देवी देवता पूज्या घणा, अनेक देवता री मनोतियों कीवी, जद जन्मिया जद हरखिया घणा, उण बात ने मती भूलजो। जिण टाइम में थारो जन्म होयो, थारा माँ बाप घणा राजी हुया हा। सड़ डागले थाली बजाई सगळो कुटुंब भेळो कियो, हेंगों ने बुलाया, म्हारे घरे थाली बाजी है, नानो बाबू हुयो है, अमल री रसावलों कराई। इण प्रकार देखो घणी खुशियां मनाई ही। कितो हरख हो, कितरो कोड हो थारे प्रति। और माँ बाप रे गोद में लियोड़ो टाबर कदी पेशाब भी कर दे तो ही हंसे, बाकी बिने छेटी नहीं फेंक्यो हो। जद हियाळा री रुत आवती, रात रा 11 बजे 40 मिनट रे माथे गुदड़ तुड़ करता। उण टाइम रे माँ थारे वास्ते घणा फोड़ा देख्या, हूके ओरणे में लपेट परो और आले में आप हू परी रात काटी। दिन उग्यो, गरम पानी कर बालक ने धोई पूछ बोबो दे पालणिया रे मों हालरी उदरायो हो। उण बात ने भूलजो मती, उण वखत ने भूलजो मती। देखो जरणी केड़ा केड़ा फोड़ा थारे वास्ते देख्या। होने रे नहीं चांदी रे सिक्के हूँ खीरो रोंद रोंद थने जिमाया हा। कई बार मुंडे हूँ थूक देता उगळन तो भी पाछो मोरियो दे देन थने जीमणा हिकाया। गाड़ी लारे चला चला थने चलना सिखाया, गुड़ गिर जावता हा। अब तू बड़ी बातें बनाता है, ये देन तेरे माँ बाप की है। यानी अगर अब तू सही कितो ही मोटो भी गयो, लेकिन तेरे माँ बाप हूँ तू छोटो है, बोरे ऋण सूं तू उऋण नहीं हो सके। इण प्रकार हूँ देखो, बेटे रो माँ बाप रे प्रति कितरो फर्ज हुवे, वो बालक नहीं उतार सके। ज्यों ही 10 वर्ष की उम्र के बाद में 10 और 20 वर्ष के बीच की अवस्था आवे, वा अवस्था किशोर अवस्था हुवे। उण टाइम रे मों आपरी बराबर दूजे ने नहीं हमझे। दसे डावड़ो बीसे पावड़ो, 20 बर की उम्र में पावड़ापणो आ जावे। उण टाइम रे मों देखो, स्त्री रे बस में हो, अठे तक कि माँ बाप रे फर्ज ने बेटो भूल जाही और माँ बाप ने गलत शब्दों रो प्रयोग भी करी। दूजी बात, कलयुगी बेटा उन्हें धक्का धुंबा तक कर दे। 30 है तीखो, 40 है चोखो। 30 बर की उम्र में आदमी रे तीखापणो आवे, मन विचार करे, हूँ न्यारो ज्यूं घणो धन भेळो कर लेऊं, कूड़, कपट, छल, द्वेष, पाखंड, झूठ, अन्याय रो आसरो लेन माया भेळी करने री कोशिश करी। अनेक झूठ और पाप रो आसरो लाई, कई पाप रा मोटा पोटला बांधी और जो 40 वर्ष की अवस्था आई, उण टाइम में थोड़ो सोखापणो आई, क्योंकि मने विचार करी, यूं चले ही कोनी, काले मिनखों काम पड़ी, आणो जाणो पड़ी। उण टाइम में 40 वर्ष की उम्र में थोड़ो सोखापणो आवे है। पचासे पाको अन हाठे थाको। 50 वर्ष की उम्र में आदमी पाकापणो आवे। 60 वर्ष की उम्र में कितो ही निरोग शरीर हुवे तो शरीर में थाकेलो महसूस होण लाग जावे। 70 वे हुलियो और 80 डुलियो। 70 वर की उम्र में शरीर में बूढ़ापे रो हुळो लाग जावे। और पाछो शरीर आ मिनखा तन कट कट ने पाछी छोटी वेणी हरू हो जावे। 80 डुलियो, 70 वे हुलियो और 80 डुलियो, 80 वर की उम्र में जीव डुलण लाग जावे। छोटे टाबर की तरह खावण पीवण वास्ते आपरो जीवड़ो डुले है। मने घी को घात्यो नी, मने दूध रो छोंटो को नाख्यो नी, हूँ थारे घणो कमायो हो। इण प्रकार देखो आपरो जीव एक छोटे टाबर की तरह हो जावे। 90 नागो अर 100 वे भागो। 90 वर की उम्र में आपने खुद ने कोई तन री, कोई पहनने कपड़ों री तक भी सुधि नहीं रहे। बाबो बैठा रही तो बेसुध अवस्था रे मो आपरो कपड़ो लत्तो अगर आगो पाछो होय तो ही कदी पोता कही, बाबा थारे पल्लो हावळ कर लो। उण टाइम थोड़ो घणो आडो होय, बो आगो लई रो, क्योंकि आपने सुधि वे कोनी। और 100 वर की उम्र में रवानगी करनी पड़े है। इण प्रकार देखो, या शरीर री अवस्था है। 10 डावड़ो, 20 बावड़ो, 30 तीखो, 40 चोखो, 50 पाको, 60 थाको, 70 वे हुलियो, 80 डुलियो, 90 नागो और 100 वे भागो। इण प्रकार देखो, आ मिनखा देही और मुट्ठी एक जमारो निकल जाही और जमारो ऐल जातो रही। तो देखो महात्मा लिखे, नर तन दीनो राम जी, सतगुरु दीनो ज्ञान, ए घोड़ा हाको अब आयो मैदान। अब तू बले के चावे है, अवसर क्यों गमावे है? 84 लाख दिया जूणियों में ओ जीवड़ो भटक्यो। तो देखो कहे 9 लख जल के जंत है, 10 लख पंछी जौन, 11 किरत जात है, स्थावर 20 बखौण, 30 लाख पशु जूण है, मानव चार बखौण। इण प्रकार देखो 84 लाख दिया जूणियों में जीवड़ो भटके। एक उदाहरण है, एक चार दीवारी हुए, बिण मो एक आंधो आदमी हुए, चार दीवारी बाड़े रो एक ही गेट। आंधियो आदमी बठे कोई हूजतो ने पूछे, भाई, इण गेट में बारे पार होणो है, गेट कठे है? उण टाइम में बे के दीवार माथे हाथ फेरतो जा, जठे खुलो गेट आवे बठे पार हो जाजे। तो देखो वो अंधो आदमी भींत भींत घूमे और ज्यों ही गेट नेड़ो आवे उण टाइम बिण होलिये रे आंधिये रे माथे में खाज आ जावे। उण टाइम में देखो वो गेट लारे रह जावे और पाछो भी भींत रो चक्कर पड़ जावे। उण प्रकार देखो 84 लाख दिया जूणियों री चार दीवारी बाड़े में एक ही मिनख जमारो रूपी एक गेट है। मिनख जमारो मिलणे रे उपरांत ही अगर माथे में खाज आ जावे तो 84 रो चक्कर पाछो पड़ जावे। इणे कारणों अगर मिनखा देही मिली है तो माथे में खाज मती अणावो। इन दीवार दीवार हाथ फेरता चलिया जाओ। गेट रो सतगुरु सा नांव रा पूछता आदमी बिण बाड़े में ऊभा है, बोने गेट रो आसरो पूछ लो और निकल जाओ गेट बारे। इणे कारणों ई मिनख जमारे में आयोड़े ने मानखे रो जमारे रो लाभ लो और मौको जातो रही, पाछो 84 रो चक्कर पड़ जाही। पण जठे तक अज्ञानता रूपी पर्दो माथे है, आवरण है, जिते तक अपने आप ने पहचाणीजे कोनी, मालिक रो नाम लईजे कोनी। तो कहे, लावी सोई जोणे, दूजा के जोणे मेरा भाई। राम नाम रा तीर, नाम रूपी शब्द जिनने लागा है, वही इनो मरम ने जाण सके, बाकी दूजा के जाणे मेरा भाई। तो देखो, ए शब्दों रा बाण, ए शब्द रूपी तीर किन्ने किन्ने लाग्या हा जो कालजे पार गया। पहलो तीर कबीर जी लाग्यो और दूजो सेना ने आई, नामदेव रे पूरी लागी न घायल मीरां बाई। रंका लागी, बंका लागी, लागी सदन कसाई। बलख बुखारे रे पूरी लागी न वो तोड़ चलियो बादशाही। कुबड़ा ऊपर बहे कटारी, धूमे कर्मा बाई। मार्ग में घायल पड़ियो और घाव बंधन पर नाई। अंदर चोट कलेजे लागी, हृदय में समाई। सूरदास रे ऐसी लागी न छूटे नहीं छुटाई। कृष्ण नाम सुमरण करके धुन में धुन मिलाई। बो मिनखों रे शब्द लाग्या और बे कालजे पार होया। लागी लागी सभी के पण लागी नहीं लिगार। लागी दास कबीर जी रे, वा निकल गई आरम पार। एड़ा एड़ा बोण जिनों रे लागा, बे आप खुद ने ओळख्या, यानी भव सूं पार हुया। तो कबीर साहब लिखे, कबीरा सब जग निर्धना, धनवंता नहीं कोई। धनवंता सोई जाणिए जाके राम नाम धन होय। कबीर साहब के सब गरीब है, असलियत में धनवान वो है जिनने पाए राम नाम री पूंजी है। तो देखो, और राम नाम रूपी धन कठे मिले? एत नगरी, भाव नगरी, प्रेम नगरी, ए कई नगरियों है जठे भक्ति दुकान रूपी दुकानों, लैन बंदी दुकानों लागोड़ी है। यानी ओ प्रेम नगरी, हेत नगरी, भाव नगरी में लाइन बंदी दुकानों है। दुकानों रे माथे भक्ति दुकान नाम लिख्यो है। बटे सतगुरु सा रा प्रोफेसर सेठ राम रुपया, प्रेम रा पैसा और मुफ्त री मोहरां बैठे है। अगर ओ धन प्राप्त हो जावे तो खर्चे खूटे नहीं, चोर लूटे नहीं, भीड़ पड़ियो आवे काम। सूरदास रे तो इतनी पूंजी, रतन मणियों सूं नहीं काम। सूरदास जी लिखे, माई मेरे निर्धन को धन राम। ओ धन एक एड़ो है, ना तो कोई खर्चे हूँ खूटे, ना कोई चोर लूटे, और अब की पड़ियो हूँ काम आवे है। इन्ने कारण अगर मिनखा देही मिली है और नर तन मिलियो है, तो थोड़ी घणी राम नाम री पूंजी भी हासिल करनी है। कहे संत सगराम बड़गड़े घालो घोड़ा, भजन करो भरपूर, रया दिन बाकी थोड़ा, रया दिन बाकी थोड़ा, कद पहुंचोला ठेठ। अध बिचाले वासो बसो तो पड़सो किण रे पेट, पड़सो किण रे पेट, पड़ेला भारी फोड़ा। कहे संत सगराम बड़गड़े घालो घोड़ा। यानी वगत कम बच्यो है, एड़ो अवसर यो पाछो आवे कोनी। ओ हंसलो इन सरवर री तीर माथे पाछो बावड़ेला कोनी, इन कारण लाभ ले लो। तो देखो लिखे है, भज गोविंद गोपाला, भज मुरली मनोहर नंद लाला। के इन मिनखा देही में आयो है तो गोपाल हरि रा भजन कर ले। तो देखो महात्मा लोग लिखे, थारो मुंडो, थारो मुंडो, भजन में ना लागे भूंडो। तू गोरो, तू गोरो, पण भजन में ना है कोरो। तू मोटो, तू मोटो, पण भजन में ना है खोटो। थारा बेटा, थारा बेटा, उतार लेसी थने हेटा। थारा पोता, थारा पोता, राखेला थने रोता। थारे घर की, थारे घर की, मरतो ही दूर सरकी। थारी कूंची, थारी कूंची, टांगोड़ी रहसी ऊंची। क्यों फूलियो, क्यों फूलियो, राम जी ने क्यों भूलियो? भज गोविंद गोपाला, भज मुरली मनोहर नंद लाला। यानी मालिक ने भजे मेरा वीरा लाल। तो देखो, महात्मा लोग लिखे, राम भज, राम भज, राम भज प्राणी, एक दिन पिंजरो तेरो गिर जासी, गर्व करियो मत बोल मानवी, ठोकर मारियो मर जासी। यानी एक कांच रो घड़े टाइप देही है, थोड़ा ठरको लागते ही जाती रही। इन कारण सुखरत काम करनो जो कर ले। हाट करंदा बोणिया बोलिया, हाटो मारी थिर रहसी। एक नीर सूं तोलो मारा बोणियो, भले तोलण ने कुण आसी? एक दिन पिंजरो थारो गिर जासी। यानी सुखरत काम करणो जो कर ले, भले इण मिनखा देही भोगण, आ मानुष देही री मौज लूटण वास्ते पाछो कुण आवेला? वन खंड में एक बकरी बोली, आयो कसाई थने ले जासी। हरी हरी पत्तियों चर ले रे बकरिया, भले चरण ने कुण आसी? एक दिन पिंजरो तेरो गिर जासी। माटी खोदे तो माटी बोली, तू ही कुंभार म्हारो संग साथी। आछी आछी माटियों खोद ले रे कुंभारिया, भले खोदण ने कुण आसी? माटी कहे तू एक दिन म्हारे संगड़े मिल जासी। यानी ई मानुष तन री मौज जिती तू लूट सके जिती लूट ले, पाछो आवेला कुण? फूलड़ा वीण कलियों बोली, तू ही माली म्हारो संग साथी। आछी आछी कलियों तोड़ ले रे मालीड़ा, भले तोड़ण ने कुण आसी? एक दिन म्हारो जीवड़ो कुमलासी। कबीर साहब लिखे, जो सुखरत करणा सो कर ले, ओ हंसलो पाछो इण सरवर की तीर माथे पाछो बावड़ेला कोनी। दूजी बात, ईं मुट्ठी एक जमारे में और मिनख मन में अनेक प्रकार रा मनसूबा बांधे। इण जगत में आपके समान दूजे ने नहीं गिणे। अरे भोलिया वीर, सुण म्हारा हंसला वीर, तू किण बात रो गुमान करे है? जोबन धन पावणा दिन स्यारां रा, गरब करे सो गिंवारा, जोबन धन पावणा दिन स्यारां। यानी किण बात रो गिरबो करे है? तेरो के लौंठापणो है? हाथों पर्वत ओलता अर जांको भूमि खेंची नी भार। वे माणसिया माटी मिळिया अर जाणो भांडो घड़े कुंभार। भीम जी हरीका जोधा ईं धरण माथे चालता बिण टेम धरणी बों जोधां रो भार को झालती थी। वेड़ा वेड़ा माणस इण माटी भेळा माटी हुया, ज्यांरो कुंभारे भांडो घड़ियो, बाकी बे कोई काम नी आयो। वे तनड़ा गळ माटी हुआ न कोई कहे नी सारा, उस माटी का हे सखी घट घड़े कुंभारा। बाकी बोंरी माटी कईं काम को आई नी, तो देखो तू किण बात रो गिरबो करे है। होने रा गढ़ कांगरा अर होने रो घर बार, पण रती सोनो नी मिळियो रावण मरती बार। गढ़ कोट लंका, गढ़ कोट सोने रा हा, लंकापुरी सोवनी ही, लेकिन सोवनी लंकापति रावण नी मरते टेम में एक पाई भी भली कोनी हाली। तो बता तू काय धन रो गिरबो करे है? जांसूं हंस हंस बोलता अर 100 दिन में 100-100 बार, वे माणसिया कई दिस गया ज्योंरी सोचा करे नी विचार। एड़ा एड़ा मिनख 100-100 बार हंस हंस होमे आवता हा, वेड़ा जीवड़ा कई दिशा में गया ज्योंरो सुरता लेखो नी कर सके। तो मीरों बाई लिखे, दो अक्षर है प्रेम का राम नाम तत्सार, मीरों कहे प्रभु गिरधर नागर, मोय उबारो अब की बारो, जगत झूठो रे संसार। और एक जगत झूठो है, इण कारण इणरो रस्तो मत जो। उगे सो ई आथमे अर फूले वो कुमळाए, चुणिया देवल ढह पड़े, जलमे सो मर जाए, ओ एक प्रकृति रो नियम है। इण कारण तू गिरबो मत कर मेरे लाल। तो देखो, आज को जमानो एक पैसे को जमानो है। इण माया रा तीन रूप है, यानी ओ जीवड़ो ईं माया में अड़ूचोड़ो है। अब प्रश्न ओ आवे कि माया किने कहे? कंचन, कामिनी और कीर्ति, इन तीनों नदियों की त्रिवेणी को माया कहते हैं। कंचन यानी धन, कीर्ति यानी अपनी बड़ाई, कामिनी यानी स्त्री बच्चों का मोह, इन तीन चीजों में ओ जीवड़ो जकड़ जावे। इण कारण देखो, आज को जमानो पैसे रो जमानो है। पैसे री बात बताओ जद मने एक लाइन याद आवे, दुनिया पैसे री पूजा करती नर और नारी, जग में पाप कमावे भारी, आ माया पैसे री। पैसो पास में पत्नी राजी, नहीं तो ताना देवे नारी, केवे पीरिये में हुख भारी, आ माया पैसे री। पैसे बिना माँ मुख मोड़े, पिता दे कर्म ने फोड़े, घर में झगड़ो टंटो होया, माया पैसे री। पैसो छपन भोग बनावे, नहीं तो भूखो ही सो जावे, बीने कुण नी जगावे, आ माया पैसे री। पैसो बूढ़े ने परणावे, पैसो कन्या ने बिकावे, नहीं तो कंवारो ही मर जावे, बीने कुण नी परणावे, आ माया पैसे री। पैसे सूं नर पूज्यो जावे, नहीं तो याद कदे नहीं आवे, बीने सगळो जग ठुकरावे, आ माया पैसे री। इण प्रकार देखो, इण पैसे रूपी माया में लोग अड़ूस गया, ओ पैसो अठे ही रह जाई, ए महल माळिया अठे ही रह जाही, और जठे आया बठे एक दिन जान राम रे दरबार में हाजिर होणो पड़ी, और वो मौको हाथ में जातो रही। पछे एक पछतावो ही होई, बाकी कोई काम नहीं आवे। तो देखो, एक बूढ़ो आदमी हो, आखी उम्र बेटों पोतों रे वास्ते घणो ही दौड़ियो, कई कूड़, कपट, छल, द्वेष, पाखंड, झूठ और अन्याय रा आसरा ले परी न माया भेळी कीवी। बुढ़ापो आयो, मौत माथे पड़ियो पड़ियो मौत सूं लड़े, मौत सूं झगड़ा करे, तो बिनी सुध बुध लेवण वालो बिन परिवार में कोई नहीं हो। पोळिया रे मों खटोलिये माथे पड़ियो रेवतो, तो कहे हलक सालक कोई हर कोई हंसने मिले, दुख रा दिन दोई बात नहीं पूछी बेणिया। हलक सालक वे जितने हैंग हंसने मिले, दुख रे दिनों में कोई सुध बुध लेवण वालो भी को मिले नहीं। हैंग घर में परिवार में भोजन करने रे बाद में बाबे रे थाली जाती, बाबो आंधा आदमी हा, टाबरिया जाता बठे मेल परान थाली आ जावता, घणकरा तो मिनिया लेन जावता, कदी बाबे रे पाने पड़तो। तो देखो एक डोकरो हो, हियाळे रे टाइम रे मों डोकरे ने धोई घणी हालती, आथण बेळू रे मों खाटी छाछ ने रोटी आवती ही। एक दिन डोकरे आपरे पोते ने कहे, बेटा, मने धोई घणी आवे, तेरे भाभी ने कही राबड़ी ने दूध रो छोंटो नाखे। छोरे जान बात की, मेरे बाबे कह्यो दूध लाई। छोरे री माँ कहे, हाँ बाबो तो कही क्यों खेड़िए सड़िया ने टाबरों ने छोंटो को नाखो। उण टाइम में देखो छोरे री भाभी 2 दिन पहला री छाछ आथण दे। डोकरो मुंडे लगाई, बिन टाइम आकड़ो होवे जद लागी। डोकरो कह रे छोरा, घुटके भर रो दूध रो कह्यो के मरिया? छोरे कहे, बाबा, हूँ दूध ही लायो, थारे मुंडे रो हाव मर गयो, जने थाने दूध इच्छा हर कोई लागे। उण टाइम डोकरी मन विचार करे री, भाई देखो, आरे वास्ते मैं केड़े केड़े झूठ रो, अन्याय रो, पाप रो आसरो लियो, कई कई जीवों रा गला काटिया, झूठी कसमों खाई। आज मेरे वास्ते चा की जगह दूध री खाटी चा आई है, दूध की जगह खाटी छाछ आई। हमें मेरी ओ साथ निभावे तो लेखो कर ले भोळिया जीवड़ा, मरने रे बाद में तेरो कुण संग साथी वेला। बेला बीत री ही, टैमड़ी जाती रही, बाद में पछतावे रे अलावा बाकी कोई लार बचेला कोनी। तो देखो, मिनख जमारे में आया हो तो कुछ इनो लाभ भी लो। हर आदमी के लारे